सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। तो आज आपने कहानी सुनावां, धरती नियम पर टिकी है। सुनाओ तो राव जी। कांई होए बबलू सिंह के एक जंगल में गजराज हाथी, अबे जंगल में हाथी हाथी रहे। हाँ सा। तो जंगल रा राजा बासता। अरे। जंगल रा राजा और बहुत ही शरीर में हट्टा कट्टा। बबलू सिंह जी, बे जंगल रे मांयने आपरे मस्त रेवे। हाँ सा। जंगल में मस्त रेवे बबलू सिंह। तो अबे वो जंगल रे मांयने एक आदमी आयो, प्राणी, मनुष्य। हाँ सा। वो मनुष्य बढ़िया हाथी ने देख एन आपरे घरे ले गयो। अरे। घरे लेगो तो बबलू सिंह बीने पढ़ाई है लिखाई, वो हिसाब ऊं ने पढ़ाई कराई। हाँ सा। अठे उठणो, अठे बैठणो और बीनी चालां है, नाच है, कूद सब सिखाई दियो है। और बीरे जरूरत पड़े जणे बीरे माथे, सामान माथे बांध एन आपरे सामान लेन आय जावे। जण वो हाथी बीने मनुष्य रे वो काम करे। हाँ सा। मतलब हर टाइम मतलब नी जरूरत है तो बीने हाथी ने आपरे सागे ले लेवे। अबे बीने हाथी ने ले जावे और कोई राजा महाराजा रे कोई लड़का रो कंवर रो ब्याह होवे, जण बीने बंदोली में ले जावे है। बंदोली में ले जावे और कंवर साहब ने बींद बणायोड़ा और हाथी रे ओदे में हाथी माथे बांध एन बीरी बंदोली भी निकाले। हाँ सा। और हाथी रे माथे बैठाण एन तोरण भी बांधे। बढ़िया शोभा देवे। अब वो हाथी वो बबलू सिंह काम करे। हाँ सा। अब यूं करता करता बबलू सिंह कहवे के दिन आया तो देवली डिगे। हाँ सा। तो मनुष्य री उम्र बताई है कलयुग में, अनुमान ऊं कहवे है लोग दुनिया के 120 बरी है। अरे। तो पक्षी है, जिनावर है, आंणी भी भगवान जो भी उम्र घाली है, बा आपरे हिसाब ऊं घाली। अरे। तो हाथी रा बीना पड़ता दिन आया। पड़ता दिन आया जण वो बीरो घर आदमी हो, खुद वो जको लायो जको, वो कियो रे अबे हाथी बूढ़ो है। अंत समय है। अंत समय है न अब इण माथे आपां बोझ ढोवां को कोनी। ओ यूं कण बबलू सिंह जी बी हाथी ने आपरे घरे ही राखे। अरे। और कोई नयो जवान हाथी आपरे ओरूं जंगल में लेन आय गियो है। अरे यूं बबलू सिंह जी अणनु यमराज, यमराज कियो रे यमदूतां, कियो हाँ, के जंगल का राजा है, हाथी है, आज बी हाथी रो आज सांस निकल। अरे। बी हाथी ने ले रहो। समय पूरो होण आलो है। अब बबलू सिंह जी अणनु तो हाथी छोड़े सांसा। हाँ सा। अणनु यमदूत, अब वो यमदूत आयो, जको बबलू सिंह वो सांसा निकलता ही बीरे सागे यमदूत ले बीने एन स्वर्ग में यमराज उठे ले गया है। अब यमराज बठे लेखो जोखो लेवे। हमें। अब वे सगळा ही बठे मनुष्य है, प्राणी, जिनावर, पक्षी, हर तरह रो जको जीव है, जको यमराज रे बठे ऊभा ऊभा लेखो देवे और यमराज पूछे ज्यूं बाने जवाब देणो पड़े है। जण बबलू सिंह जी बीरे हाथी री बारी आई। कियो रे ए गजराज, ए जंगल रा राजा। कियो हाँ यमराज, बोलो। कियो थारो शरीर बहुत हट्टो कट्टो हो, एन तू धरती माथे रेवतो, एन थारे जेड़ा मैं जणू जिनावर और पशु एड़ा मोटा मैं देखिया को कोनी। थने मां बणायो, इतो मोटो बणायो। तो तू बठे रेवतो, जण किने कांई बस में रहतो? कियो, मैं घणो ही जंगल रो राजा हूँ। हाँ सा। पण मने जंगल रे मांयनो मनुष्य, प्राणी, काळा केसां रो माथा आळो, वो मने पकड़ ले गियो हो। अब मैं घणी डील में घणी मजबूत और मां में बळ भी घणो। हाँ सा। पण मने बिण कहणा में हालणो पड़तो। अरे। यमराज कियो रे, थारो इतो भारी डील, एन इतनी थामें ताकत, एन एक छोटा सा मनुष्य रे तू कहणा में चालतो। अरे। कियो यमराज, राजा साहब, आप अजे मनुष्य ने देखियो कोनी। मनुष्य बहुत ही तेज है। एन बिनी बुद्धि रो और जिता माथा में बाळ है जिती बिन में बुद्धि है। बिनो पार ही कोनी। बीरो पार नी पायो आप। अरे। यमराज बबलू सिंह यूं अचंभित पड़गा। हाँ सा। कियो रे, एक छोटो रूप और ओ हाथी तो बड़ो है, जको छोटो प्राणी ने हाथी ने कंट्रोल में कर ली। हाँ सा। कियो मैं यमराज, यमराज कियो, ए हाथी, मैं मानूं कोनी। मारे अठे मनुष्य आवे, जीव आवे, जंतु आवे, पक्षी आवे, जिनावर आवे, हर तरह रा आवे। हाँ सा। ओ जंगल रा राजा हाथी कियो, यमराज, राजा साहब, ए आवे अठे मरियोड़ा। अरे। जीवतो मनुष्य अठे आयो कोनी। अगर जीवता मनुष्य ने लाओ, जणे आपने पतो लाग जावे। यमराज बबलू सिंह राजा। हाँ सा। जण के नी राजा जोगी गन जळ, जांरी उल्टी रीत, डर तारे जो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। तो बे भी राजा, राजा री पदवी है जको विषय या कर। अरे। अब यमराज सरग रा राज। सब अधिकार हो बण कने। हाँ। कियो रे यमदूतां, कियो हाँ बोलो यमराज राजा साहब। हाँ सा। कियो आप मृत्यु लोक में जाओ। अरे। मृत्यु लोक में जाओ, जको काळा बाळां आळो मनुष्य है। हाँ सा। बी मनुष्य ने जीवता ने पकड़न लाओ। अरे। ए यमदूत कियो, यमराज राजा साहब, मरियोड़ा ने तो मैं लेर होरे आवां। अरे। अब जीवता मनुष्य ने लावां ने जीवता री अठे परंपरा है को कोनी। कियो, मैं आपने जितो कहूं, जितो ही करो। अरे, विधि रे खिलाफ मत जावो। अबे जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। अबे यमदूत बबलू सिंह जी, बे मृत्यु लोक में आय गया है, प्रवेश कर लियो। मृत्यु लोक में आया जको बबलू सिंह एक दफ्तर में, ऑफिस में बाबू नौकरी लागोड़ो। हाँ सा। वो ड्यूटी हूँ बबलू सिंह घरे जावे। अरे। घरे जावे जणे यमदूत इने रस्ता में मिल गया। मिलियान वातावरण करी। वातावरण करियो, कियो आपरो नाम? कियो मैं तो अठे नौकरी करूं ऑफिस में बाबू। हाँ सा। कियो आपने स्वर्ग में यमराज आपने बुलावे। अरे। जको आपने जीवता बठे हालणो पड़ी। अब बबलू सिंह जी बाबू एकलो रेगो और यमदूत रेगा दो ही। अरे। अब मान लो बाबू जे करे तो करे कांई, क्यों के एक हूँ दो, दो तो कह नी दो तो माटी रा ही भूंडा हेवे। अरे। अब यमदूत बबलू सिंह बिने बाबू ने ओटा ठगा एन आपरे ओळे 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 सरग में ले जावे, बड़ा बलशाली हा। सरग में उतारिया ले जान, सरग में उतारिया अन केवो बाबू, कियो रे हकीकत में अपन ने सरग में लेन आय गया है। कियो रे कुण हो? कियो मैं यमदूत हां, यमराज। हाँ सा। कियो हिली जाओ। कियो म्हारा राजा रो हुक्म है। आदेश है। जको मैं आपने बठे ले जाऊं। अरे। कियो रे यमदूतां, आपने ऑर्डर तो है, पण एक तो लिखित में है, एक खाली मुंडो कह्यो जको ईज है। अरे। कियो बाबू साहब, कह्योड़ो तो मुंडो ज। हाँ सा। और लिखित में म्हां कने कीं है को कोनी। ओ बाबू कियो जण लिखित में नहीं है, जणे आप मने बठे ले जावण रा अधिकारी नहीं हो। हाँ सा। मैं बठे नहीं चालूं। अब आप मने विष्णु भगवान कने ले जाओ। और बठे मैं चालूं को कोनी। अब बबलू सिंह जी, वे यमदूत पूगा जको लिजान, विष्णु भगवान कन लिजान बिने बाबू ने उतार दियो है। विष्णु भगवान कन लिजान उतारियो जीवता मनुष्य ने। हाँ सा। एन प्रणाम करिया वो बाबू, कियो ए विष्णु भगवान, आप पालनहार हो, आप कम कोनी हो। अरे। सब लीला आपरी ज। हाँ सा। आ माया, और आप बिना आ माया चाले को कोनी, जगत रा करता धरता हो। पण विष्णु भगवान, हर चीज रो कठे भी आदमी नियम होणो चहीजे। हाँ सा। आपरो अठे स्वर्ग में कांई नियम है? मरियोड़ा मनुष्य ने लाओ कि जीवता ने? भाई, का तो चाले नी। एवं विष्णु भगवान कियो भाई, लावे तो अठे है यमराज मरियोड़ा ने। समय पूरो वे। और जीवता ने लायोड़ा कदी देख्या को कोनी। तो ए विष्णु भगवान, ए यमदूत मने रस्ते बेता ने पकड़न लेन आय गया है। कीं तो विष्णु भगवान नियम रो तो पालन राखो। हाँ सा। और नियम पालन नी राखो जण मामलो कीकर कांई बैठ। हाँ सा। विष्णु भगवान कियो रे, बिल्कुल सही बात है। बिना नियम कायदे ज काम चाले तो वो चाले कोनी। कोनी। यमदूतां ने कियो रे यमदूतां, यमराज सरग रो राजा है, बाने बुलाओ। यमराज आयो बबलू सिंह। अरे। यमराज आयो और विष्णु भगवान कियो रे यमराज। कियो हाँ सा विष्णु भगवान। कियो रे आपने यमराज बणाया और आपरो काम कांई? कियो म्हारो काम तो सा मृत्यु लोक में हर जीव खत्म है, बिने मरियोड़ा ने अठे मैं लेर आऊं। हाँ सा। तो और? कियो और दूजो तो कीं काम है को कोनी। कियो जणो जीवतो मनुष्य पकड़ क्यों मंगायो? मृत्यु लोक रो। कियो रे विष्णु भगवान, म्हारी इच्छा होगी। इच्छा यूं हुई है कि हाथी एक जंगल रो राजा हो। हाँ सा। बीरो हंसो छूटो न म्हारा यमदूत बिने पकड़न लाए। अरे। जणे बिनो मैं लेखो जोखो लियो। हाँ सा। जणे म्हारूं पूछीज गो कि भाई थारो डील इतो मोटो है, इतो भारी है। बलशाली है तू। बलशाली है और थू किरे गुलाम रियो आगे। कंट्रोल में किकर रियो? जण ओ कियो, मैं एक मनुष्य है, काला माथा रो मिनख। हाँ सा। बीरे मैं अंडर में रियो, एन वो केवतो ज्यूं मने काम करणो पड़तो। जण मैं कियो रे, इतो डील में भारी, इतो बलवान, एन थाने मान लो वो इतो मनुष्य 6, 6.5 फुट रो। हाँ सा। और थने कंट्रोल में ले लियो हो। जण भगवान ओ मने कियो, कियो आप मनुष्य ने काला माथा रा बाळां आळा ने देखियो कोनी। हाँ सा। और आपने मिलियो पतो लाग जाई। जको जीवतो पकड़न लावो, जणे आपने पतो लाग जावेला। जणे ए यमदूत ई मनुष्य ने पकड़न लेन आय गया है। विष्णु भगवान कियो रे, आप मरियोड़ा ने लाओ, एन जीवता ने आप कदई नहीं लाणा। बण घर रा होच करी। एवं गण बबलू सिंह जी, जणे वो यमराज कियो के हकीकत में जीवतो मनुष्य आयो, जणे कितो होशियार हो जको विष्णु भगवान कने आय गियो हो। बुलायो तो मैं, एन आपरी होशियारी हूँ भगवान रा पैर छुए लिया है। और भगवान रो आशीर्वाद ले लियो है। तो यमराज दोनों ही कान पकड़िया, कियो ए विष्णु भगवान, मृत्यु लोक रो मानखां रो पार कोई पायो को कोनी। भगवान ही पार पायो को कोनी। तो बबलू सिंह जी, तो हकीकत में भगवान भी है नी, तो मनुष्य जूणी रो कोई पार पायो को कोनी। वाह राव जी। धन्य।